जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। चलो फिर आज हम ब्लॉग ला स्टार्ट करते हैं, वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। संगवारी हो, देखो मोर बेटू के मस्ती ला, कतना कन सामान ला फेंक डलिस हे, डब्बा डुब्बी सब चीज। अउ एक ठो डब्बा बचे, तहू ल उतारहूँ करके वो तुले हुए हे। वाह बाजा बजैया, मेरा बजनिया बेटा, वाह वाह वाह, अले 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 अले। तेरे शादी में बाजा लगाने की जरूरत नहीं है। देखो आपके बेटू का मस्ती। वाह बेटा वाह, मौज कर दी बेटा। अब मटकत कैसे कमर है? लड़बड़ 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 करत। हाँ, मुंह को कैसे बना रहे? हाँ, हाँ, ऐसे डांस करते हैं, ऐसे डांस करते हैं। अले भैया, अले भैया, अले भैया। कमर तरी लेफ्ट राइट सुन सुन के तो वैभव कमर तरी लेफ्ट राइट कर रहे थे। बाप रे, कितना जोर जोर से बजा जी एकदम। वाह रे। बाजा नहीं है मेरे बाप। अरे हो, आज हमर दुकान में कुछ करवात हन, मतलब कि कुछ डेकोरेशन करवात हन, मतलब कि ये वाले कांच लगात हन हमन की, काबर कि ए तरफ थोड़ा सामान वामान रखत बनत नहीं रहिस हे, सब सामान मन ह। ये ऊपर के जो ऑयल वगैरह है, बहुत सारा सामान है जो हमन ला बाहर में निकालना रहिस हे जरूरत के, पर हो नहीं पात रहिस हे, ओकर वजह से कांच लगवात हन। भैया खड़े ना, वही वाले जगह में लगही कांच। और ये देख पति देव और ओकर सारा दोनों झन घर के खड़े कैसे हैं? बाउल कहा थे? तोर बहुत बड़ा फैन है प्रवीण। हाँ, बोलथे, वैभव का मामा आता है तो रुकता नहीं है, बोलथे जीविका, तुरंत चला जाता है, बोलथे। वैभव का मामा बहुत स्मार्ट है, बोलते हैं। ये बाऊ खांसी तो रुकत हे, देखा था सब काला पहिना ही। तो भैया अभी ओदे चिन्ह विन्ह लगात हे, पूरा सामान अभी जस के तस पड़े हे संगवारी हो, कार की ओती लगावत हे करके अभी। तो संगवारी हो, देखो, ग्लास लगात लगात पोपट हो चुके हैं यहाँ पास। तो यहाँ पास देखो, पूरा ग्लास होके टूट गए है। तो संगवारी हो, देख सकते हो, एकर कुछ जुगाड़ बनाथन हमन ह कि ये चिपक जाए और खराब भी मत दिखे करके। हाँ? हल्का धक्का देवा बोलत हे। अच्छा, हाँ। पकड़, पेल। संगवारी हो, हमन दुकान में बहुत अच्छा दिखही करके हमन कांच लगाते हैं ना, वो कांच लगाए से का है, दुकान के शो वगैरह भी बढ़थे, अच्छा लगही करके। बट का हो गए, पता नहीं कैसे टाइप से फिटिंग होइस हे कि कांच ही साइड से तड़क दिस हे, जैसे कि आप मन वीडियो में अभी आगे आप मन देखे हो, है ना। वो वही ला, ऐसे तो फूटे कांच निकलना चाहिए करके वही सबो ले हमन चिपकात हन कार की थोड़ा से साइज ह डिफरेंस हो जी संगवारी हो, काबर कि ओला मैनेज करके, मतलब ओकर साइज के हिसाब से कटिंग हो रहिस हो, अउ कटैया जो है बहुत दूर से आत रहिस हे, तो ओकर वजह से मन ह वही में हो जी करके सोचे ना मम्मी। हाँ। वही में हो जी करके सोचे, चिपकाए से ऐसे में बेकार दिखही करके। हाँ, छोटे हो जाते संगवारी हो, तेकर सेती वैसने बनाए के कोशिश करत हन। हाँ, अशुभ अशुभ तो सब अपन माने के बात होथे, कैसे मम्मी? हाँ, ऐसे कोई बात नहीं है। हाँ, तो ए रहू बेटू, ये तो अपन दादी के पास है, दादी आ गई था। कैसे लिए, कैसे लिए? राधे राधे बोलो बेटू। राधे राधे संगवारी हो, सब संगवारी मन ला राधे राधे। बब्बू। तो चलो संगवारी हो, खाना खा लेथन, काकि दोपहर के 3 बज गए हे। और वही कांच ला टूटे देखे ना मन हा, तहानी फिर भूख वूख कुछ भी नहीं लगिस हे एकदम। टेंशन लगिस हे कि कैसे होही करके। भातू दे पहले। दो मम्मी, भातू दो। हाँ। संगवारी हो, अभी हो गए शाम के समय, वही लगभग बज गए, 7 बज गए हे। और अभी भी दुकान के कार्यक्रम मन चलतेच हवे। और ये वैभव बेटू हे ना, वो बहुत ज़्यादा मोला परेशान करत हे, काकि अकेला हे। एकर दादी आए रहिस हे, वो तो दादी तो चले गए, काकि वहाँ भी दुकान देखना हे संगवारी हो, वहाँ भी दुकान फैंसी दोनों दुकान हे ना, ओकर वजह से। अउ ये मोर गोदी में हे, उतरत भी नहीं हे, और दुकान में काम चलत हे, तेला छोड़ भी नहीं सकत हों। पता नहीं कैसे मैनेज होही। अउ हाँ, वो जो कांच टूटे रहिस हे, ओला कैसे भी करके चिपकइस हे भैया मन ह। पता नहीं एकदम अचानक से कैसे टूट गइस संगवारी हो, समझिच नहीं आइस हे वो ह, है ना। पर इतना महंगा के सामान आ रथे, अउ वैसी यूज़ भी नहीं करे रबे अउ टूट जथे, तब बहुत अखरथे भी, है ना। पर कुछ हो नहीं सके वो चीज़ के, जो हो गए सो हो गए, रथे ना, वही है। अरे हो, भैया मन आहे, ओ मन ला, काम वाले भैया मन ला चाय दे डले हों। और एक तरफ बनात हों अपन खाना पीना मन ला, और सब्जी आज के बनात हे संगवारी हो, समझ गए हो आप मन, हाँ, का बोलथे एला? छत्तीसगढ़ी में रमकेलिया और हिंदी में भिंडी। कैसे जीविका? अउ मराठी में का कहते जीविका? संगवारी हो, जो मोर ननद हे ना, वो मराठी हरे, तो ओकर मोला पूछत हों कि काय कहथे भिंडी ला मराठी में करके। अगर आप मन हो एक आध झन मोर संगवारी मन हा, तो बताहू भाई कमेंट में, ताकि नया नया चीज मन ला जाने के उत्सुकता ही कुछ अलग होथे संगवारी हो। चलो फिर सबसे पहले थोड़ा सा चावल ला देख लेते हैं, ओकर बाद फिर अपन से। अरे हो, ए तरफ मोर ननद रानी ला देखो, चाय और ब्रेड। तो बेचारी खवई के कारण कुछ बोल नहीं सकत हे। वाह दे, कैसे चमका ली ले बुआ, बुआ कैसे चमका रही है वैभव? ओ, ऐसे चमकाती है ये दीदी। ये बुआ गंदी है ना लाला, बुआ गंदी है। मेरे वैभव को डरा देती है ना वैभव, तो कैसे चिढ़ाती है ना दीदी? तू भी चिढ़ा, ओ, बोल दे। हाँ, वैसे तू भी चिढ़ाते लाला, कैमरा नहीं पकड़ते मेरे बाप। और संगवारी हो, देख सकते हो मोर बिस्तर के का हाल कर दे मोर बेटा ह। ओ तरफ भी, ए तरफ भी, पूरा गिलास, ए का कहथे, पोपट गांठ के ला पूरा फेंक के रख दे हे दे। कैसे? अरे मोर ब्लाउज पीस ला तको फेंके हे, है नहीं? यो अभी खाना बनाए के शुरू कर रहे हैं और भिंडी जो कट के तैयार हो गई है। तो यहाँ भी कुछ कुछ अभी काम कराहूँ, मतलब कि मोर किचन में और का चीज के काम कराहूँ ना, उ ला अभी आप मन ला बताहूँ ना कि अभी भिंडी ह भुंजावत हे संगवारी हो। तब तक आप मन ला बताहूँ कि का काम कराने वाला हूँ, कि यहाँ पास रेक रखे के लिए जगह नहीं है संगवारी हो। सॉरी, यहाँ पे डब्बा डुब्बी रखे बर ना रेक नहीं है, एको ठा रेक नहीं बना है। ये देख सकते हो, मोर किचन में एक भी रेक नहीं है, है ना। तो यहाँ पे मैं बनवाती हूँ रेक। ये सब डब्बा मन ह ऊपर में चले गई, ये सामान जो है यहाँ पे खाली हो जी करके। और है ना वैभव? हेलो। मम्मा सही कर रही है ना? राधे राधे। कैसा दिख रहा है एकदम मस्ती कर करके। कैसे बेटा? बहुत मस्ती करने लग गया, बातू करते मेरे बीटू। ओ, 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 ओ। देखो मम्मी भी। हाँ, वैभव के लिए भिंडी का भुंजिया बना रही है मम्मी। क्या कर रही है दीदी जी, इसमें हंस रहे हैं? ओ, अब इस तरह कह दो, पकड़ो, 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 पकड़ो। अब नहीं बजा रहा है। इहो देखो, रेक बने के बाद में हमर दुकान कुछ ऐसी दिखत हे। और ये जगह भी हमन थोड़ा से पाटा जैसे बनवाहन, काबर कि ओ तरफ से है ना, ओ दे, ओ जगह से बच्चा मन एकदम घुस जात रहिस हे, पूरा सामान के नुकसान करत रहिस हे। ओकर वजह से एला लगाहन माने पट्टी, एवे काफी अच्छा है, यहाँ से खुल जी, हमन अंदर बाहर भी हो जाबो। अब वैभव तो खास करना वो भी पूरा बाहर निकल जाए वहाँ से घुस के ऐसे करके, तब वैभव के लिए भी बहुत दुख की बात है कि वहाँ से नहीं जा सकता अब। और अच्छा है कि नहीं, बता देना। हाँ, और यहाँ से भी नहीं जा सकता अब तो। वैभव तो लॉक है। नहीं जा सकता। हाँ, अब वैभव मस्ती नहीं कर सकता। हाँ, बोल दे, हाँ। है ना बेटी? अम्मू को कैसे बना मिली बेटी? मम्मा, मेरे को ना हर चीज पकड़ने का मन कर रहा है। रात के बजत हे 10:30। सिर्फ देखो, हमर किचन में रेक लग चुके हे, जमा भी डरे हूँ कुछ कुछ ला। अभी ऊपर वाले लाइन ह खाली हे, ये मन अभी बस जमाना हे। ये मन दो ठो खंड मन ला जमा डले हूँ। कैसे लगत अपन कमेंट में बताहू। नीचे के जगह थोड़ा से खाली होय, अभी व्यवस्था थोड़ा से बिगड़े हे, ये मन अउ जमाना बाकी हे सामान मन ला। अरे हो, रात के अभी मोला पकड़ ले हे बुखार इतना रात के, तो पति देव ह गे रहिस हे मेडिकल दवाई लाए बर। अउ धीरे धीरे बोलत हूँ, काबर कि बाबू ह उठ जही करके, ते दवाई लाए हे मोर बर अभी। अउ बहुत तेज हो गए बुखार ह, एकदम अचानक से पकड़िस हे। वो दिन नहीं पकड़े रहिस हे, पर आज अचानक से कैसे पकड़ लिस, समझ नहीं। वो दिन सिर्फ सर्दी बस रहिस हे और ठीक हो गई रहिस हे, दवाई पानी खाओ तो आज फिर से बुखार पकड़ लिस। अभी आज सबसे ज़्यादा लगत हे बुखार ह। एदे पति देव बाबू सुलात रहिस हे। कुछ बोलना चाहते हो? आज बहुत थके हुए हूँ, आज कुछ नहीं बोल सकता। बहुत थके हुए पति, बहुत थके हैं।